बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम जी। अल्लाह ताला आप सबको सलामत रखे। अपने चैनल पे वेलकम। उम्मीद है सब खैरियत से होंगे। बात करते हैं जी कि अल्लाह ताला की रहमतों और बरकतों में इजाफ़ा कैसे किया जाए और इसको लामहदूद कैसे किया जाए। बात होती है जी अपने अमल की। अल्लाह ताला तो हर घड़ी अपने फ़ज़ल व करम से, अपनी रहमतों से हमें नवाजता है। उसकी तरफ से बेहद व बेहिसाब कुशादगियाँ हमें दी जाती हैं, लेकिन हम संभाल नहीं पाते। कुछ होता है सबब हमारी नाशुक्री, कुछ हमारे ऐसे कलमात, कुछ हमारे आमाल जो इन बरकतों को तादेर कायम नहीं रहने देते। तो बात करते हैं जी कि सबसे अव्वल जो बात है वो है शुक्रगुज़ारी। अल्लाह ताला जितनी हमें नेमतें देता है, जितने हम पे फजल करम की बारिशें बरसाता है, हम शुक्रगुज़ारी का दामन थामेंगे, दिल रूह से ज़ुबान से उन नेमतों का इज़हार करेंगे, शुक्रगुज़ारी बजा लाएंगे, तो अल्लाह ताला मज़ीद अपना फजल करम फरमाएगा। और ये रहमतें हमारी अपनी ज़िंदगी, हमारे कुंबे, हमारी औलाद, इवन हमारी नस्ल तक फैलती चली जाएंगी। तो बस ये है कि शुक्रगुज़ारी लाज़िम कर लें, ख़ुद भी शुक्रगुज़ारी को अपनाएं, अपनी औलाद, अपने लाइफ पार्टनर और अपने कुंबे के जितने भी अफराद हैं सबको ये तलकीन करें कि शुक्रगुज़ारी अपनाएं और अल्लाह ताला का हर घड़ी, हर नेमत पे, हर फजल पे शुक्र करें। तो आप देखिएगा कि किस तरह आपकी तरफ उमड़ उमड़ के नेमतें आएंगी। अच्छा, दूसरी बात ये कि अल्लाह ताला की ज़ात से अच्छा गुमान रखें। एक नेमत आप चाहते हैं तो उसमें डावाडोल ना हो कि ये हमें मिलेगी या नहीं मिलेगी। बस अल्लाह की ज़ात पे यकीन रख के पुख्ता भरोसा रखें कि वो देने वाला है, उसी ने देना है, वो देगा और इंशाअल्लाहुल अज़ीज़ देगा। तो एक वक्त आएगा, मिसाल मैं देती हूँ कि आप किसी कारोबार का सोच रहे हैं, आप कोई चीज़ ख़रीदना चाहते हैं, कोई ऐसी नेमत जो अभी आपके पास नहीं है, लेकिन आप गुमान रखें अल्लाह से, तो इंशाअल्लाह वो अपने फ़ज़ल से आपको ज़रूर नवाजेगा। शक व शुबा की दिल रूह की किसी गहराई, किसी कोने में भी गुंजाइश नहीं होनी चाहिए। बस पुख्ता यकीन, कामिल भरोसा उस पाक ज़ात पे। मैं ये नहीं कहूँगी कि आप उससे उम्मीद रखें, उम्मीद तो बंदों से रखी जाती है ना। अल्लाह ताला से यकीन रख के मांगा करें। तो जब आप उसके ज़ात पे कामिल यकीन रख के एक चीज़ मांगेंगे तो वो ज़रूर देगा। और बाज़ औक़ात होता है कि हम छोटी छोटी चीज़ें जो है तर्क कर देते हैं, बड़ी और लॉन्ग पीरियड वाली चीज़ों को हम मांगते हैं। मैंने जी अपनी ज़िंदगी में ये दस्तूर अपना रखा है कि छोटी से छोटी और शॉर्ट वक्त के लिए भी ना अल्लाह ताला से नेमतें मांगती हूँ, ब्लेसिंग मांगती हूँ। किसी मैं ये मिसाल दूंगी कि कोई चीज़ जो मुझे दिल कर रहा है, मिसाल है खाने को, कोई भी चीज़, कुछ भी कह लें, कोई घर में ज़रूरत की कोई चीज़ कह लें, जो डेली रूटीन वाइज ज़रूरत की चीज़ें होती हैं वो भी आप अल्लाह से मांगे। तो आप देखिएगा, मैंने ख़ुद ये एक्सपीरियंस किया है कि किस तरह अल्लाह ताला नवाजता है। और छोटी से छोटी चीज़ भी हमें इस तरह मिलती है कि हम लोग शशतर रह जाते हैं बाज़ औक़ात। आप अपनाइएगा इस बात को और मेरी बात का आपको यकीन होगा। एक तो ये कि अल्लाह ताला से मांगिए और अल्लाह ताला बिला हिसाब देने वाला है, बग़ैर तलब के देने वाला है। लेकिन जब हम तलब करते हैं तो उसकी गैरत गवारा नहीं करती कि मेरा बंदा मेरी चौखट पे आया है, मेरी बारगाह में उसने दस्ते सवाल दराज़ किया है और अब मैं इसे महरूम जाने दूँ, अब इसकी झोली को खाली लौटा दूँ। नहीं, अल्लाह ताला की ज़ात बहुत मेहरबान है, गफ़ूर है, वो करीम है। अपने करम के सदक़े वो हमें लामहदूद ख़ज़ानों से नवाजता है। तो अपनी ज़िंदगी की डेली जितनी भी ज़रूरतें हैं, आने वाले वक्त के लिए जितनी ज़रूरतें हैं, अपनी नस्लों तक के लिए खैर की जितनी आपको ज़रूरत है, आप जितना चाहते हैं कि मेरी नस्ल में इस तरह बरकतें हों, आसानियाँ हों, कुशादगियाँ हों, आप मांगें। आपकी आज की दुआ रद्द नहीं जाएगी। आप हर घड़ी अल्लाह ताला से हर सांस खैर तलब करें, दुआ मांगे, तो देखिएगा कि किस तरह आपकी ज़िंदगी, आपका घर खैर व बरकत का मजमुआ बन जाएगा। अच्छा, तीसरी बात जो मैंने बहुत ज़्यादा नोटिस की है
کہ ہماری زندگی، ہماری صحت میں، ہمارے معاملات میں برکت نہیں رہتی یا برکت ہے تو وہ اٹھ جاتی ہے، اس کا ایک بہت ہی سولڈ ریزن یہ ہے کہ وہ بھی ناشکری کے ہی زمرے میں آتا ہے اگر ایک طرف سے دیکھیں تو. لیکن ہم یہ کہتے ہیں کہ مثال ہے، ہم اپنی صحت کے متعلق بات کرتے ہیں، نہیں جی میں بہت بیمار ہوں، تکلیف میں ہوں، چھوٹی چھوٹی تکلیفیں ہم حاوی کرتے ہیں، ہم شکر نہیں کرتے کہ اگر ایک تکلیف ہے تو ہزاروں اس کی نعمتیں بھی تو صحت کے حوالے سے ہمارے پاس موجود ہیں نا. بس شکر گزاری کریں، اللہ کی رضا پہ راضی رہیں، دعا کریں اور استغفار کریں. جو ہمیں شرعی طور پہ رقیہ دم وغیرہ جس طرح بھی ہمیں آقا علیہ الصلوۃ والسلام کی طرف سے حکم اور ایک طریقہ کار ملا ہے اس پہ فالو کریں، اپنی سوچ کو پازیٹیو رکھیں اور پھر شکر گزاری کریں. بار بار یہ نہ کہیں کہ ہمیں یہ تکلیف ہے، ہم جی غریب ہیں، ہم جی نادار ہیں، ہم اس طرح ہیں. نہیں، الفاظ جو ہیں وہ جمع ہو جاتے ہیں، الفاظ بڑی پاور رکھتے ہیں. آواز اور یہ جو الفاظ ہیں محفوظ ہو جاتے ہیں. تو بس یہ کہ سوری، تو یہ کہ اچھا بولیں، اچھے الفاظ کہیں، اچھے لفظوں میں اظہار کریں اور بس یہ کہ بار بار ایک چیز کا تکرار نہ کریں. اس سے یہ ہوتا ہے کہ بعض اوقات میرے بابا جی مثال دیا کرتے تھے کہ ہم کچھ ایسے الفاظ کہہ جاتے ہیں یا کہہ رہے ہوتے ہیں، کچھ ایسے جملے ہوتے ہیں ہمارے اور ہم خبر نہیں رکھتے، بلا سوچے سمجھے ہم کچھ جملے الفاظ کہہ دیتے ہیں تو ہم نہیں جانتے کہ اس وقت اللہ تعالیٰ کے غیظ و غضب کی ہوا چل رہی ہے، اس کے عدل کی ہوا چل رہی ہے، یا اس کے فضل و کرم کی، اس کی بخشش و عنایت کی، اس کی رحمتوں کی ہوا چل رہی ہے. ہم قطعاً نہیں جانتے. تو لہٰذا میرے بابا جی مجھے نصیحت فرماتے تھے کہ جب بھی آپ بات کریں، جب بھی بولیں تو خیر کے کلمے پہ مبنی بات کریں. کبھی ایسی بددعائیا کوئی بات، کوئی ایسا جملہ، کوئی ایسا لفظ مت بولیں جو قابل گرفت ہو اور اللہ تعالیٰ کی بارگاہ میں اس وقت جب عدل کی ہوا چل رہی ہو، غضب کی ہوا چل رہی ہو تو آپ گرفت میں آئیں. بلکہ اچھی بات کریں تاکہ جب گرفت ہونی بھی ہو تو اللہ تعالیٰ معاف کر دے، اور بخشش فضل کی رحمت کی ہوا چل رہی ہے تو وہ قبولیت کی گھڑی میں آپ کی ساری دعائیں، آپ کی ساری باتیں، آپ کے سارے جملے، آپ کی ساری نیتیں جو قلب کی گہرائی سے زبان کی نوک تک آتی ہیں، اللہ تعالیٰ وہ ساری قبول فرما لے. ہوتا ہے نا بعض اوقات ہم دل برداشتہ ہو کے اپنی اولاد کے حوالے سے بھی ہم پریشان ہوتے ہیں تو ہم ان کو، بعض اوقات ماؤں کی عادت ہوتی ہے استغفر اللہ معاف کر دینا. جو میری بہنیں ہیں اس بات کو دل پہ نہ لیں، بس یہ ایک کامن نصیحت کے لیے بات تھی کہ خیر و برکت اس سے بھی اٹھ جاتی ہے. تو اگر کوئی ایسی بات، ایسا عمل آپ سے سرزد ہو جاتا ہے تو آپ اس سے نہ اوائڈ کیا کریں. اللہ تعالیٰ ہماری سب کی زندگیوں میں اپنی برکتیں، اپنا فضل، اپنا کرم شامل کرے اور اللہ تعالیٰ ہم سے راضی ہو، ہمارے گھر میں سکون ہو، عافیت ہو. تو اپنا بہت سارا خیال رکھیے گا جی. پھر ملیں گے انشاءاللہ ایک نئی ویڈیو کے ساتھ. اور ویڈیو آپ کو اچھی لگی تو اپنا فیڈ بیک ضرور دیا کریں، اور میرے چینل کو آپ نے سبسکرائب نہیں کیا تو یہ بھی کر لیجئے. پھر ملیں گے جی انشاءاللہ. اللہ حافظ.